7 दनेरो सप्ताह आणि आनंदनेरो वर्षाव एवा कररेस। वा, वा, करतानी, वा, वा। धन्यवाद, धन्यवाद करतानी। हा। याडी जगदंबान हाक मारा आणि सेवा भायान हाक मारा। चालू कार्यक्रम सुरुवात करा, सुरुवात। राम रे राम सेवा राम। राम हो राम सीता राम। वा, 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 वा। ओ, बोलो राम रे राम राजा राम। हे राम रे राम राजा राम। वा भाई वा वा। ओ प्रभु, प्रभु पार बांधो। पाणी माई सेतु बांधरो। राम रे राम राजा राम। प्रभु हनुमंतराया। वा, वा, वा। असो काम किदो। हा। राम प्रभुरो भक्त। जिस टाइमेर माई लक्ष्मणे शक्ती लागी, वा, वो टाइमेर माई पर्वत वठान लायो। हा, बरे। जना प्रभुरो जीवन बचायो। हा, हा। वतराज कोनी सीता याडी। हा। रावण लेगो वठान। शाबास। वो पतो काढे सारू प्रभु पाणीर माई, समुद्रेर माई सेतु बांधो। वा। नामेती। हा। नामाची महिमा कोण करी सीमा, जपावे श्रीरामा एक भावे। शाबास। कोनी काई? हा। हमार महाराज केला गो मदन महाराज। हा, मस्त। नामे शक्ती घण मोठ छ अन राम नामे माई ताकद। तो ना तो हाके मारू भावेरी मावे हारी आगे जा राव। महाराजी हमारी ना महाराजी तारी। ए भरोसा ना मावे हरिया गेला। कोनी काई? जिस टेमेर माई सेवालाल महाराज याडी सगुणारो नाम लीधो, भजन बोलो भाटारो नंगरा बाणान थाणी। आपणे गोरमाटी समाजेर माई। आणि एवढी तुकाराम माऊली, ज्ञानेश्वर माऊली, सुंदर ते ध्यान उभा विटेवरी। कर कटेवरी ठेवूनिया। ये भजन सुरू किदे। हा, हा। आते ती अंग दोर पकडे, दोर। पकडे। तो ना तो भाजो बापेरी मावे हालिया गेला। यादो यादो ना पाना सेना दे दो हे होरा। ए वागेवाळी मावलिया। हो, सरासरी वशेवाळा आदिमाया शक्ती। सेवादास महाराजेन जन्मेन लाई करतानी न, ई भजन हुबो किदी याडी। करताणी दोन हाक मारे, करताणी दोन हाक मार। करताणी वो सेवा भायारो एक भजन लेताणीन हनुमंतराय सामू वळेर छ, ओरो नामेरो कारभार छ। ओर नामेती आज ई भागवत छ। कोनी काई? कारण की सेवा भाया आपणेनी भाटारो नगरा बणाय छ। करताणी ओर नामेरो भजन, ओर नामेरो। गोरमाटीरो कीधो छी उद्धार सेवा भाया रे। परसण वेगी आदिमाया रे। गोरमाटीरो कीधो छी उद्धार मोतीवाळा रे। ए गोरूरो उद्धार कीधो सेवा भाया हो। भजन को नायक। हालो। काई को भजन? गोरमाटीरो उद्धार कीधो सेवा भाया रे। परसण वेगी आदिमाया। परसण वेगी आदिमाया, परसण वेगी आदि। ये गोरूरो उद्धार कीधो छी मोतीवाळा रे। समाजेरो उद्धार कीधो छी मोतीवाळा हो। ओ, तू नंगर बजायो के नाथी? 11 वर्षेरो वियो जनाती। हाक मारतो ना लीधी छ आदिमाया रे। गोरूरो उद्धार कीधो छी मोतीवाळा हो। ओ, ई नंगारा कराय वजाय प्रभु सेवालाल मोतीवाळा? वा, वा, वा। तू 11 वर्षेर वहीर माई वजाय छी। हाव। अन हमारे अभी छिजाबर। हा, वजाय। 11 वर्षेर वहीर माई। हाव। काई कररे छ ज्ञानू? काई करच? 11 वर्षेर छिजाबरून काम जर वताय। वताय तो ऊज आपण वतारो जावन। ऊज आपण वताव छ रे। हावनी। पण ऊ सेवा भाया, हा, 11 वर्षेर वहीर माई असो काम हातेर माई लीधो, काम हातेर माई। लीधो था। धुडेरो सीरा तू बणायो के नाथी? वो डुंगरेम ढोरे चरायो जनाती। बुद्धि माई प्रगट वेगी आदिमाया हो। समाजेरो उद्धार कीधो छी मोती। ओ भोग लगायो जगदंबारो। बाल गोपालेन थापन करारो। लाडीरो भोग लगाई आदिमाया हो। बोलो, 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 कीधो छी मोती। असो सेवा भाया मोतीवाळा गोरमाटी समाजे सारू दहे झिजान चलेगो, संत वेन चलेगो, तांडो तांडेर माई मंदिर वेगे। जर नाम खराब करते दो, कीधो तो, ओर मंदिर वेते काई? खरी काई? करताणीन, ओ सेवा भायारो नाम, सेवा भायारो। हात जोडताणी कूंचू मारे समाजेना। मत भूलो गोरमाटी ओरे नामेना। भगवान तोना भादो सु आदिमाया हो। गोरमाटीरो उद्धार कीधो छी सेवा भाया रे। ओ, जन्म मळेवाळो छेनी पुन्हा पुन्हा, पण ये जन्मेन आयचा जन मदन महाराज केलागो, प्राणीन आडो घाल नाको अन मानवेन हुबो घाल नाको। काईतरी मारो नाम लिये करताणी, पण ई जन्म पुन्हा मळेवाळो कोनी, मळेवाळो। ई जन्म पुन्हा मळेवाळो कोनी, मळेवाळो। पुन्हा पुन्हा मळेनी जलम जलम रे। तम याची लगाओ कलम रे। ए पुन्हा पुन्हा मळेनी जलम जलम हो। पुन्हा पुन्हा मळेनी जलम जलम रे। ओ, भजन को। पुन्हा पुन्हा मळेनी जलम जलम रे। तम आची लगावो कलम राव। तम आची लगावो कलम। पुन्हा जलम मळेवाळो छेनी। वोर सारू काईतरी लार कीर्ती करन चली जावा, बांधन चली जावा, जलमेन आछो लावा, आछो। मळेवाळो छ जलम, पण आपणेन मालम कोनी वेवाळो, मालम कोनी। पुन्हा पुन्हा मळेनी जलम जलम हो। पुन्हा पुन्हा मळेनी जलम जलम रे। ओ सेवालाल जलम लीधो भूमोती वाळो। दूरी राजारी देख नाव लोटे वाळो। ई भजन कीधो छ मालम। पुन्हा पुन्हा मळेनी जलम जलम हो। ओ सेवा भाया फासारो डाव कत रमरो? रुई गडेर माई। जुरी कत हाक मारो? जुरी सागरेर माई। कोनी काई? श्री सागरेर माई। एवढी सामळ लिदो, फासारो डाव रमणो चालू छ। एवढी डाव नाव हातेती लोटेर चालू छ। असो सेवा भाया। कोनी काई? परशुराम पेट लिदो राम राम बापू। जलम लिदो वो तो दुनिया मा आपू। असो नग जलम जलम देखाल ना रे। पुन्हा पुन्हा मळेनी जलम जलम हो। हो। असो रामराव महाराज परसराम बापेर घर जलम लिदो। भक्ती किदो याडीर। कोनी काई? भक्ती करतानी से रामराव बापू समजा समजान गोरमाटी समाजेन चलेगो। पण माने कोनी। आस कलम लगाव, आस कलम। फुलसिंगेरे घर वीर देखो ना एकर। शिक्षण शिकायो शाळा कारभार। शिक्षण किदो छ मालम मालम हो। हाय जलम मळेनी जलम जलम रे। असं हिरा याणू जलमेन। नाम करतानी मेल देणू जना। ई भोळो बालक सेना मालम मालम रे। पुन्हा पुन्हा मळेनी जलम जलम हो। हो, थाडीन। हनुमंतराया असो काम करच। करच नी। कोनी काई? सीता मातान वठान लेगो, पत्तो काढच। असो रामेरो धूत। वा, वा, वा। असो भक्त। वा। वसो भक्त पक्को चाव, पक्को। जर सुपर्णखा केरी छ, रावणेन काई कछ? काई ना? ए वीरा, ये वनेर माई कला दी पुरुष आणि एक स्त्री दखारी छ। वा, वा, वा। चाडी लगा दिनी, चाडी। लगा दिनी। सुपर्णखा केरी छ साण रावणा। वनेरे माई बेटे छ तीन जणा। वत एक नारी दिस छनी हो, सुपर्णखा केरी छ साण। वनेरे माई बेटे छ तीन। वत एक नारी दिस। ओ, भजन को। सुपर्णखा केरी छ सण रावणा, वनेर माई बेटे छ तीन जणा, वत एक नारी दिसायच, वत एक नारी दिसच, दिस। सुपर्णखा केरी छ सण रावणा हो। भगवानेरे माई बेसे छ तीन। वत एक नारी दिस। ओ कपटी रावण उतो केरो मारी छेन। सण मामा तू रे मारी वातेन। हरणेरो सुंगा वेंडोलेला नी हो। वनेरे माई बेठे छ तीन। वत एक नारी दिस। ओ, वो टाइमेर माई मारीच मामान कन बला लिदो। अन बलायेर बादेर माई भेन चाडी लगाड दिनी जना। हावनी। मारीच मामान कन बलायो। बलाय। मामा, तोन मारो एक काम करणू लागाच, काम करणू। लागे। सोनेरो हरण वेणू लागाच। हे गुंफा करेन तोन जाणू लागाच। याडी जाणा हो ना उदेखाचानी हो। वनेरे माई बेठे छ तीन। वत एक नारी दिस। जन मारीचेन के लागो मामा। बेटा कला गो तोन सोनेरो हरण वेतानी गुंफा करेन जाणू लागच। हा। जन मामा कच। वा, वा। भाणजा कला म कोनी जायेवाळो। हा, हा। जन दात किचकिचन जावच ऊपर। हावनी। जन धाकेती हरण वेणू पडो, हरण वेणू। पडो। सोनेरो हरण उतो वेगो छ। ओ गुंफा करेन उतो चलो जारो छ। सीता याडी वोन देखालिदी छ हो। वनेरे माई बेठे छ तीन। वत एक नारी दिस। ओ, वो टाइमेर माई सोनेरो हरण वेताणीन गुंफा कनेन चलेगो छ। हाव। जन सीता माता केलाग। हाव। रामेन केरी छ। हा। ए पतिराज। वा, वा। काई हरण चमचम कररो छ केलागो सोनेरो। वा, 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 वा। केलागो येन मारन जर लाईस। हाव। येर खालडेर कला चोळी बनायू। हा। अन अवध्यापुरेर माई सासूबाईन दखाळीयू, सासूबाईन दखाळ। सीतारी वात प्रभु देख मान लिदो। खांदे परिया बाण उतो वठान लिदो। ओरे लार प्रभु देख जारो सुदो। वनेरे माई बेठे छ। ओ, जन वो टाइमेर माई हरणी लार राम प्रभु लागच। हाव। अन रावण आताणीन वेंडेरो सुंग लेताणीन चिमटा हातेर माई लेन। वा, वा, वा। काखेर माई झोळी घालन। हा। याडी। गोसाईरो रूप लेताणीन। वा। अन वो गुंफा कन आणताणी अलख ठोकच, अलख। अलख ठोकेर बादेर माई। हाव। भिक्षा मांगरो छ। हाव नी। वेगो टाइम? हा, वेगो। 5 मिनिट वेगो छ। वेगोच का जी? 5 बे। काखे माई झोळी घालो छ रावणा रे। याडी कना भीक मांगरो छ रे। काखे माई झोळी घालो छ रावणा रे। काखे माई झोळी घालो छ राव। ओ, हाते माई चिमटा घालो छ। काखे माई झोळी घालो छ रावणा रे, याडी कना भीक मांगरो। ओ, काखे माई झोळी घालच रावणा रे, याडी कन भीक मांगरो छ, याडी कन भीक मांग। गोसाई रो रूप देखा ऊ तो बदलायो। नव रंगेरी झोळी काके माई लायो। अलख ठोकन वोन हाक मारच रे सीता याडी। काके माई झोळी घालच राव। हो, असे करुणा वाणीती मुखेती बरकारो छ। बरकार बादेर माई याडीन दया की वावरी छ। जन वो टाइमेर माई लक्ष्मण के लागो तो एवढी, राम प्रभु आवाज ठोको, ई आवाज ठोको जन करताणीन लक्ष्मण वन कार घाल गो तो, वो कारेर भार मत जायस कला तो धोको वे जाय, धोको। भूकेती पेट मारो काढे ना चुटारो। करताणी याडी तो ना झोका मांगरो। हाके मारा धरणी पा देखा लोळा रे सीता याडी भीक मांगरो। बोलो, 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 उसुंगाले। लक्ष्मण कार गलती समजायो। रेसे पर मत जायस ओन कियो। जायस तो तोन धोको देखावचाय। काके माई झोळी घालच रावणा रे। हो! पडो पडो देखरो जोवडी दी महाराज। वेगो काई टाइम, आंगळी लगा दे मार समायनो। हा, वेगो, वेगो। वेगो काई? वेगो। आणू लाग दयाळू तोन आणू रे लाग। वाजो वाज हजारी तारो वाज। पाच तत्वेरी वासळी वजावू या जोरा सेवा भाया। तोई तोन आणू लाग रे सेवा। अन काई तोन वेळो लागी रे आयेवा।